वो छाती चई मलू कहां न्याणी जो निकाह थियल आहे, उन जो त ॿारु लाहिणो आहे। पहिरियों ज़िद हुयो सिकुअ जे रिश्ते जो, हाणे त उन बि निकाह करे छॾियो आहे। पोइ ॾियूं था हिननि खे इजाज़त, लाहियूं था न्याणीअ जो ॿारु। बराबर बराबर मुझो फिक्र न तू छॾे ॾे सोरठ, तू रुगो पंहिंजा पेर त मज़बूती सां खणाए रख। हितां जी मिट्टी एतिरी त तिरकणी अथई तुंहिंजा पेर तिरकण में देर बि नथी लई, मथां अॻिते हली पछताई। ही चाहे त हसीना बेगम मूंखे आगाही न ॾिनी। ठीकु आहे, तुंहिंजी वफ़ा ते मूं यकीन कयो। हाणे कासम मूंखे ॿिनि ॾींहंनि में हिते घुरिजे, ॿिनि ॾींहंनि में। ठीक है बाबा साईं, वफ़ादारी के इम्तिहान में अल्लाह कलो सां पास थी वेंदासीं, तव्हां यकीन रखो। अस्सलामुअलैकुम दोस्तों, पंहिंजा वेरे न्यू ऐं ज़बरदस्त अपडेट खणी हाज़िर थी चुका आहियूं दोस्तों। इन खां पहिरीं असांजे चैनल ते न्यू आहे त सब्सक्राइब करे हाल ते क्लिक कयो। हलूं था पंहिंजे अपडेट जी तरफ़, तव्हांखे इंतज़ारु कोन था करायूं, वीडियो खे मुकमल ॾिसंदा कयो ताकि तव्हांखे सॼी अपडेट सम्झ में अचे। जी दोस्तों, तव्हांखे ॾिसींदो न त मुनीर खे चाकर खान वारा ॿधी खणी आया आहिनि ऐं दोस्तों जेको इक़बाल खे जेको आहे वरी सामल वारा ॿधी खणी विया आहिनि दोस्तों। ऐं आबिर खान जा ॿई माण्हू जेका गिरफ़्त में अची चुका आहिनि दोस्तों। मां तव्हांखे ॿुधाईंदो वञां त सामल जेको आहे इक़बाल खां इहा पुछा कंदो त तूं ॿुधाए त जेको छेमीर जा कातल केरु आहिनि, रूंडो जाबरा वारा या मुंहिंजे सोट ई जेको आहे त मुंहिंजे जेको आहे त भाउ खे मारियो आहे। तंहिं ते जेको आहे त इक़बाल हुनखे जेको आहे त पंहिंजे सोट जे जेको सामल जे सोट हैदर जे ख़िलाफ़ु जेको आहे त बहकाए छॾींदो ऐं चवंदो त तुंहिंजो जेको आहे त भाउ खे क़तल करण में जेको आहे त 100% हथु जेको आहे त तुंहिंजे सोट जो ई आहे। ॿिए पासे दोस्तों मुनीर जेको आहे त उहो जेको आहे चाकर खान जो सॼो शक जेको आहे त हसीना बेगम ॾे करे छॾियो ऐं हुन चयो आहे त तुंहिंजे क़ैद मां भॼण खां पोइ जेको आहे त हसीना बेगम जेको आहे त हुनजा क़ासिम खे जेको आहे त खणी पंहिंजे कब्ज़े करे छॾियो आहे। ऐं चाकर खान जे ज़हन में हाणे इहा ई ॻाल्हि आहे हसीना बेगम जे ख़िलाफ़ु, त हसीना बेगम खे जेको आहे त कीअं पधिरो कजे, कीअं हुनजा राज़ फाश कजनि। ऐं दोस्तों तव्हांखे नेक्स्ट एपिसोड में इहो बि ॾिसण लाइ मिलंदो त जाबर जेको आहे त चाकर खान वटि हली वेंदो ऐं चाकर खान खे इहो चवंदो त तव्हां मूंखे 2 ॾींहंनि जी इजाज़त ॾियो त मां पंहिंजे भाउ क़ासिम खे जेको आहे त पाण ई हथु करे तव्हां वटि पहुचाए वेंदुसि। तेसीं ताईं तव्हांखे को बि सख़्तु क़दम न आहे खणियो जंहिंसां जेको आहे त असांखे नुक़सानु थिए या कंहिंखे बि नुक़सानु थिए। मां जेको आहे त क़ासिम खे तव्हां वटि पहुचाए वेंदुसि। ते चाकर खान चवंदो त उते मां इतबार कयां थो, सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु 2 ॾींहंनि जे अंदरि जेकॾहिं क़ासिम मूं वटि न पहुतो त पोइ जेको आहे त मूं ते मारना आहे, मां कुझु बि करे सघां थो ऐं कुझु बि करे गुज़रंदुसि। ऐं ॿिए तरफ़ खां हसीना बेगम जेको आहे त पंहिंजो पाण खे बचाइण जे लाइ जेको आहे त जाबिर खे चैलेंज करे छॾियो आहे त तुंहिंजो भाउ जेको आहे त मुंहिंजे कब्ज़े में आहे, इन खां पहिरीं जेको मां तुंहिंजे भाउ खे नुक़सानु पहुचाएं त तूं मुंहिंजे भाउ रूंडे खे वठी वञी करे जेको आहे त गुलनार खे ख़तमु कर, न त ॿी सूरत में तुंहिंजे भाउ जो तोखे लाश मिलंदो। दोस्तों उमेदु आहे त हीअ वीडियो तव्हांखे पसंदि आई हूंदी। वीडियो पसंदि अचे त लाइक सब्सक्राइब शेयर ज़रूरु कंदा। वरी मिलंदासीं कंहिं न्यू वीडियो जे अपडेट सां गॾु। ख़ुदा हाफ़िज़ दोस्तों, दुआनि में यादि।